लाश आपन आँख खोल देहलस। ऐसन लागल जैसे लाल बल्ब जरा दिहल गयल होखे। एक हफ्ता एगो पुरान लाश रहे कब्र के भीतर। गंदा कीड़ा मकोड़ा के कब्र के सब शरीर पर रेंगत ओकर देह खात रहे। कहीं ना कहीं नर कंकाल के हड्डी देखल गई, जबकि कहीं मांस कीड़ा मकोड़ा से लटकल रहे। कुछ समय तक लाश एक स्थिति में रहे, फिर लाल अंडा निहन आँख से चिता के ढक्कन के एक्टर देखत रहे। तब सड़ल हाथ ताबूत में रेंगा जिसन अगर रउआ कुछ खोजत रहनी त अचानक एगो लकड़ी हाथ में देखल गयल आ उ लकड़ी से ढक्कन के पीछे के हिस्सा पर हमला करे लागल। डरावना आवाज गूंज शुरू भइल। अन्हार के अन्हार आ चुप्पी के नींद खुलल। मुश्किल से 5 मिनट बाद कच्चा कब्र के माटी हवा में ऐसे कूद पड़ल जैसे केहू जमीन के भीतर जोर से कब्र के उखाड़ फेंकले होखे। कब्र फट गए, लाश निकलल, देह पर कवनो कफन ना रहे। चेहरा पलट गई, लेकिन धड़ में खाली चेहरा बिल्कुल ना हिलल। धड़ के ऊपर ऐसने घूमत रहे जैसे कि बाकी शरीर से कवनो संबंध नहीं खे। चारों ओर देखला के बाद चेहरा तय हो गए। कब्रिस्तान में केहू ना रहे, जैसे हवा सांस छोड़ के सड़ल लाश के ओर देखत होखे। लाश कब्र से निकलल, कब्रिस्तान पार करके सड़क पर पहुंच गए। अचानक हवा के डर के कारण जोर से चले लागल। वो माथा पर गोड़ लेके भागत रहे आ लाश के हड्डी हवा के हड्डी से टकरा के दस्तक के आवाज निकाले लागे। बहुते भयावह आ रेंज वाला आवाज रहे। बाकिर ओ लोग के सुन के भाग कब्र फाड़ के लाश के सड़क पर जात देख के दूर ना रहे। विधवा के मांग निहन मृत सड़क पर लाश बढ़त रहे। कुछ समय बाद वो एगो बहुत बड़ बिल्डिंग के बहरी रुक गईली। वहाँ खड़ा होके इमारत के ऊंच इमारतन के आँख निहन आँख से टकटकी लगा के देखत रहली। असल में वो भवन रामलाल के रहे, जवन की बहुत बड़ बिजनेसमैन रहे। कुछ समय बाद नरक खिसिया के बिल्डिंग पर दांत लात मार देहलस। वो एगो मजबूत ठोकर वाला लोहा के गेट से आपन गोड़ मार देहलस। तेज आवाज से गेट टूट के गिर गई। जस ही गेट में खड़खड़ात लाश घुसल, ओहिजा मौजूद सुरक्षाकर्मी ओकरा के रोके खाती आगे आई। लाश ओ सुरक्षा गार्ड के एक हाथ से पकड़ के हवा में फेंक देहलस, जैसे केहू गोला फेंकेला। ऐसन एक्शन देख के बाकी सगरी सुरक्षा गार्ड ओहिजा लुका गईले। चारों ओर फूलन के खटखटाहट से गुजरला के बाद लाश बिल्डिंग के मेन गेट तक पहुंचल। खटखटावे के आवाज सुनाई देलस, फिर गुस्सा में उद्यान से जोर से मार के दरवाजा तूर के भीतर चल गई। लाश दलान पर पहुंच गई। चारों ओर अन्हार हो गईल रहे। के एगो डेराइल आदमी के आवाज गूंज उठल, के बा वहाँ? रामलाल बत्ती जला के देख ले। नरक के जबड़ा हिलावत कहले, हम आ गईल बानी। डेराइल आवाज में के बा? एकल शब्द से कट के आवाज निकलल आ हॉल में रोशनी भरल रहे। आ एगो चीख गूंजल, ई रामलाल के चीख रहे। लाश आपन डरावना चेहरा उठा के आँख उठा के देखलस। रामलाल बालकनी में खड़ा रहले, का खड़ा रहे, कापत रहे। ओकर लाश देख के गुग्गी के बान्हल गए। उनकर आँख ऐसन फाट गए जैसे ऊ पलक से कूद के जमीन पर कूदे वाला होखे, जबकि लाश उनका और एक्टर देखत पूछलस,
हमरा के चिन्ह गई। अरे असलम के बाद रामलाल घिघिया ना जागले, जिंदा ना हो सके। हम कब कहनी कि हम जिंदा बानी। फिर से बा कब्र में अकेले लेट के ऊब जात रहे। सोचनी कि हम अपना दोस्त के लेके आ जाए। तू झूठा बाड़ू, रामलाल चिल्ला के कहले। अपना के असलम के लाश पेश करके रौरा हमरा मुंह से कबूल करावल चाहत बानी कि हम असलम के मार दीहूं। बहुत अच्छा, हमरा के आ तोहरा के मार लाश कटाक्ष से उठन काहे मारल रामलाल। एगो दोस्त भी कहीं एगो दोस्त के मार देला आ फिर लोग हमनी के दोस्ती के उदाहरण देत रहे। केहू सपना तक नईखे देख सकत कि रामलाल असलम के मार सकता रे। असलम रामलाल के घसीट के ओ जगह ले गईले जहां रामलाल असलम के हत्या कर देले। असल में रामलाल आ असलम एगो बिजनेस में पार्टनर रहले। पैसा खाती रामलाल असलम के हत्या कर देले। आज 6 महीना बाद अमावस्या के दिन असलम कब्र से बदला लेवे आइल बाड़े। असलम रामलाल के मार देला आ वापस अपना जगह पर चल जाला।